जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर नवा व्लॉग में आप जम्मो संगवारी मन के स्वागत हे, जोहार हे। और ये व्लॉग ह बहुत दिन से शूट करके रखाय रहिस संगवारी हो, लेकिन मोला अपलोड करे के मन नहीं करत रहिस हे, काबर कि ये व्लॉग ह मोर लिए दुख अउ खुशी दोनों के बात हे संगवारी हो। काबर कि खुशी पहली बतात हूँ संगवारी हो, खुशी इस बात के हे कि मैं अपन घर, अपन गांव ससुराल शिफ्ट हो गए हूँ संगवारी हो, पूरा सामान के साथ। और दुख इस बात के हे संगवारी हो कि जहाँ मैं रहत रहे हूँ पहले, जहाँ यादव जी के ड्यूटी रहिस हे सांकरा, जहाँ मैं 3 साल बिता हूँ, 3 साल कैसे बीतिस मोला पता नहीं चलिस संगवारी हो। तो गांव शिफ्ट होए के कारण ये हरे संगवारी हो कि यादव जी के प्रमोशन हो चुके हे और वो ह दिल्ली शिफ्ट हो गए संगवारी हो। तो उतना दूर अभी मोला जाना पॉसिबल नहीं है, जाहूँ बाद में, लेकिन अभी जाना पॉसिबल नहीं रहिस संगवारी हो मोला, इसलिए मैं घर में शिफ्ट हो गई हूँ संगवारी हो। तो मोला छोड़ना पड़िस हे सांकरा। और वही दुख के बात है संगवारी हो कि वहाँ मैं अपन घर बसा डल रहे हूँ, काबर कि शादी के बाद मैं और कहीं पे किराया घर चेंज नहीं करे हूँ संगवारी हो। शादी के बाद मैं पूरा सामान लेके सांकरा ही शिफ्ट हो गए हूँ और एक ही रूम में रहत, मतलब वही जहाँ मैं पहले शिफ्ट होए रहे हूँ संगवारी हो, वही घर में ही मैं ह 3 साल पूरा गुजार दे। वहाँ मैं ह, मतलब वो घर मोला किराया जैसे नहीं लगे संगवारी हो, पूरा मोला अपन घर जैसे लगे। वहाँ के जो घर मालिक मन भी रहिस, एकदम अपन लइका मन असन राखे संगवारी हो हमन ला, मतलब एकदम से अच्छा से रहत रहेन, हमर बॉन्डिंग भी अच्छा रहिस हे। भले ही उतना उठना बैठना नहीं होत रहिस, लेकिन बातचीत, हर चीज़ शेयर करना, मतलब एकदम अच्छा से रहत रहेन संगवारी हो। ऐसे कोई परेशानी वाला या एक दूसरे से गुस्सा में रहना, ऐसे कुछ भी नहीं रहिस संगवारी हो, एकदम घर जैसे रहत रहेन। तो वहाँ सांकरा के वो रूम ला छोड़े के दुख मोला हे संगवारी हो, काबर कि एकदम से 3 साल रहना और एक ही जगह, एक ही इंसान मन के साथ जो अटैचमेंट रथे ना, ओला एकाएक कोई नहीं भुला सके संगवारी हो। और जो के लइका हे छोटे से, वो भी ओकर मन से इतना घुल मिल गे रहिस हे, ओमन भी बच्चा से इतना घुल मिल गे रहिस हे कि बच्चा भी आज भी, मतलब मोला 1 महीना हो गए संगवारी हो घर आए यहाँ गाँव में शिफ्ट, लेकिन का बोलथे, लइका आज भी वहाँ के मन ला याद करथे, मम्मी, पापा, दीदी ऐसे करके बोलथे संगवारी हो। तो कभी-कभी ओकर ऐसे आवाज़ सुन के ना मोला एकदम से याद आथे, तो फिर रोना आ जाथे संगवारी हो। काबर कि जहाँ कंटिन्यू रहत रहबे साल, 2 साल, 3 साल, तो वो जगह, वो घर ह अपन लगे लग जाथे संगवारी हो। इसलिए ना दुख भी है मोला वहाँ ला छोड़े के और घर आए के खुशी भी है संगवारी हो। तो ये व्लॉग हरे संगवारी हो, जे दिन मैं सांकरा के रूम ला खाली करे रहे हूँ, पूरा सामान ला मैं वहाँ से लेके करेली आए रहे हूँ संगवारी हो। मोर ससुराल है करेली, आप मन तो जानत हो। और जो नया आए हो, वो मन ला मैं बता देत हूँ संगवारी हो कि मोर ससुराल है करेली छोटी मगरलोड के पास। तो मैं यहाँ शिफ्ट हो गई हूँ संगवारी हो। तो चलो कंटिन्यू व्लॉग ला बनाए रखथन। और जे दिन मैं रूम ला खाली करे रहे हूँ, वही दिन के व्लॉग हरे संगवारी हो। तो चलो कंटिन्यू व्लॉग में बने रथन। तो संगवारी हो, सामान खाली करना चालू हो चुके हवे और ये मोर जीजा जी हरे संगवारी हो। ये पगली रोवत हे संगवारी हो, हमन जावत हन कही के। तो चलो कंटिन्यू व्लॉग में बने रहो। राज, कहाँ जा रहे हो? किसके पास जाओगे? जल्दी बता। हैं? हाँ, तू दादी पास जाएगा कि दादा पास? किसके पास? दादी पास जाएगा? अरे, दादा पास क्यों नहीं जाएगा? हैं? जल्दी बता, किसके पास जाएगा? पूरा खत्म हो गया। हाँ। तो संगवारी हो, दिल्ली से बुलाए हों लेबर में है। अरे, सामान खाली करे बर। लेडी। और जगदलपुर से भी आए हैं वर्कर। ठीक बना रही है। तो संगवारी हो, लगभग पूरा खाली हो चुकिस हावे। देखो सामान ह। सामान तो देर में चलत हावे। और यहाँ पे पहुँच चुके हैं राज के बुआ संगवारी हो, और ये मन मोला छोड़े बर जाही, माँ, बाबूजी, दीदी, जीजा, वर्षा और राज के बुआ। तो सांकरा के ब्लॉग ला यहीं एंड करथन संगवारी हो, और पहुँचथन गाँव। तो संगवारी हो, देखो ये मोर रूम हरे गाँव के। मैं अपन रूम में अपन पूरा सारा सामान जमा चुके हूँ संगवारी हो। और ये फोटो मन ला तो आप मन ह मोर पिछला ब्लॉग में, जहाँ मैं रहत हूँ पहली सांकरा, वहाँ तो देखे हू। तो मैं वहाँ से यहाँ पूरा सामान ला के अपन रूम में शिफ्ट कर चुके हूँ संगवारी हो। तो संगवारी हो, आज के ब्लॉग आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके बताहू। और जो मोर चैनल में नया आए हो, वो ह मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू संगवारी हो, ताकि मोर जो नया वीडियो आए ओकर नोटिफिकेशन आप मन ला मिल सके संगवारी हो। और एक चीज और है संगवारी हो कि कौन कौन ऐसे जैसे किराए में रहते हो और वहाँ से चेंज करके दूसरा जगह शिफ्ट होत हो, तो कैसे महसूस होथे, अंदर से कैसे फील होथे, मोला कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। काबर कि ये मोर साथ पहली बार होए संगवारी हो कि मैं 3 साल जहाँ रहे हूँ, ओला डायरेक्ट खाली करके मैं घर आ गई हूँ। तो मतलब एकदम अजीब से फील होथे। बार बार ऐसे सोचथों कि मैं ह वहाँ रहत रहे हूँ, मतलब मैं वहाँ पूरा घर बसा डरे रहे हूँ और ओला एकदम एकाएक खाली करके मैं ह आ गए हूँ संगवारी हो। तो ना मोला सोच सोच के ही अच्छा नहीं लगे, रोना आथे। और कभी कभी तो मैं ह इसी जगते ही खुला आँख में सोचत रहथों संगवारी हो कि मैं वापस शिफ्ट हो गई हूँ वहाँ, ऐसा टाइप से। तो मतलब मोला वहाँ के बहुत याद आथे। घर आए के खुशी तो अलग ही रथे संगवारी हो, लेकिन जहाँ रहत रबे ओला छोड़ के आबे, चाहे वो कोई भी जगह हो, या तो फिर घर में शुरू से रहत रबे अउ घर ला छोड़ के कहीं बाहर शिफ्ट होबे, तो भी दुख होथे संगवारी हो। वैसे ही दुख मोला वहाँ ला छोड़ के आए के हे संगवारी हो। तो मतलब अजीब से मतलब फील होथे मोला। कभी कभी अकेला रथों घर में ना, तो एकदम याद आथे मोला वहाँ के इंसान मन के, वहाँ जो फैमिली है ओकर मन के। और काबर कि बच्चा भी बीच बीच में ऐसे ही ओकर मन के नाम लेवत रथे, तो मोला थोड़ा अजीब से लगथे संगवारी हो कि मैं मोर बच्चा भी नहीं भूल पात हूँ ओमन ला करके। लेकिन संगवारी हो, मोला ये बात के भी खुशी कि मैं घर आहूँ और मोर बच्चा ला अपन फैमिली के प्यार मिलत हे। खासकर दादी दादा के प्यार अलग होथे संगवारी हो। दादी दादा के साथ जो नाती नातनीन मन के जो अटैचमेंट रथे, वो बहुत ही अलग होथे संगवारी हो। और मोला खुशी होथे कि ओला अपन फैमिली के बीच रहे के टाइम मिलत हावे, काबर कि जॉब वाले मन हमेशा बाहर है, बाहर ही रहना पड़ जाथे संगवारी हो। तो बच्चा मन ला फिर फैमिली से दूर ही रहना पड़थे। तो फिर जो फैमिली के बीच के जो फील है, वो बच्चा मन नहीं समझ पाए, सिर्फ मम्मी पापा में ही समेट के रही जाथे। तो इसलिए दादी दादा, बड़े पापा, चाचू, बुआ, ये सब के प्यार मिलना भी बहुत जरूरी है संगवारी हो। तो मोला बहुत अच्छा लगत हे कि मोर बच्चा ला वो सबके प्यार मिलत हे, काबर कि दादी दादा के प्यार तो हमन ला नहीं मिले हे संगवारी हो, काबर कि मोर दादी दादा ह मोर, मतलब मैं अपन दादी दादा ला देखे ही नहीं हूँ। मोर पैदा होए से पहले ही मोर दादी दादा मन ह चले गे रिहिस संगवारी हो भगवान के पास। तो मैं चाहत हूँ कि मोर बच्चा ला ओकर फैमिली के पूरा प्यार मिले। तो मोला ये चीज के बहुत खुशी है संगवारी हो कि चलो, जितना टाइम भी मोला यहाँ गाँव में रहे के टाइम मिलही, तो मोर बच्चा ला अपन फैमिली के बीच, अपन भाई बहन, दादी दादा, ये सब के बीच रहे के मौका मिलही संगवारी हो। और माँ बाप के जो बीच के और बच्चा के जो बीच के, मतलब जो बोलना चाहिए, संस्कार बोलो या बॉन्डिंग बोलो या जो भी मतलब रिश्ता बोलो, वो तो अलग ही होथे। लेकिन दादी दादा के बीच जो प्यार मिलथे बच्चा मन ला, वो अलग ही प्यार हे संगवारी हो। और मोला तो नहीं मिले हे, तो मोला उतना पता नहीं है, इसलिए मैं चाहत हूँ कि मोर बच्चा ला ओकर दादी दादा के पूरा प्यार मिले संगवारी हो। जितना टाइम भी मैं यहाँ रुकूँ, रहूँ, मतलब जब तक मैं यादव जी के पास शिफ्ट नहीं हो जाऊँ, तब तक वो पूरा प्यार मिले संगवारी हो बच्चा ला, ताकि वो अपन परिवार ला जाने, अपन दादी दादा से अच्छा से अटैच हो जाए संगवारी हो। तो चलो, मैं हा व्लॉग ला यहीं अंतिम करथों संगवारी हो। तो मिलथन मोर नेक्स्ट व्लॉग में, तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़।